राव जी हरीश स्टूडियो रा जितना भी श्रोता है, आपने बहुत बहुत धन्यवाद है सा। और आज आपने बढ़िया एक ज्ञान री बात सुणावां के भाई नर बड़ो के नारी। अरे सा। नर बड़ो नारी री बात है, देखो भीखाराम जी बहुत बढ़िया आपने बात सुणावां। अरे सा। अब आज आ बात सुणा रिया हां, जको मैं हमें उटंबर गांव हां, बाजुआं रे परिवार में। अरे। अठे होनाराम जी रे घरे हां। अरे सा। बढ़िया बात हुणने वास्ते जजमान अगले ही बैठा है, बढ़िया हुंकारा देवे है। अरे सा। बढ़िया भंवरा राम जी, जिया राम जी, होना राम जी, भीखा राम जी, बीजा राम जी, अर म्हारे हाथे राव जी, कालू राम जी, और भले लखी राव, छोटो राव। हाँ। ओ हुण हुण बातां हीके है। सबसे प्यारो लखी। है लखी राव। जणा कांई विचार हुयो भीखा राम जी। अरे सा। कयो है बात भली दिन पादरा, पेंडे पाखी बोर, घर भींडल घोड़ा जीणे, जणा लाडू मारे चोर। चोर। बातां संदा मामला, दरियावां संदा फेर, नदियां में उतावली तो घर हर फौजां घेर। घेर। घर हर फौजां घेर, दई एक चामरी, गिर्द मिर्द हो जाय तो दवाई फिरे राजा राम री। बात में हिकारो, फौज में नगारो, तीखो हुंकारा दिया जाओ, जोत परे तोल री, 1.25 सेर मीठी लिया जाओ। थोड़ो हुंकारो आपण धीरे रहने दो बोली तो ठीक। तो बाकी कयो है। अरे। के मीठे रो कहणो तो मारे हारे है। अरे सा। ए देवणाळो जको किंदो ही जाणे। जाणे है। भाई दुकान में जाओ जणा वो आपे ही थाने तोल दे। देही। जणा कांई विचार हुयो के भाई एक पंपापुर नांव कर नगरी ही। अरे सा। और पंपापुर नगरी रे मायने मलूक चंद जी नांव करन हा सेठ। सेठ। मलूक चंद जी सेठ हा जको बढ़िया आदमी, बहुत ही ईमानदार। अरे सा। और बढ़िया आपरे दुकान चलावे। चलावे। सेठाणी ही तो ही बारे बहुत बढ़िया। और दो तीन बेटा हा तो ही बहुत बढ़िया। अरे सा। जणा देखो कि भाई घर रे मायने हगळा बढ़िया वे, जणा भीख जी काम बढ़िया वे। वे सा। अब ने सेठ दुकान माथे बैठो और जिते कांई विचार हुयो के एक सुआ ले परो शिकारी आय गियो है। अब वो पढ़ायोड़ा सुआ ले लो कोई सुआ, ले लो कोई सुआ। सुआ। सेठ मन में विचार करियो रे भाई सुआ बढ़िया है, पढ़ायोड़ा है। सुओ और मैना दो खरीद लेवां। अब दो खरीद परान बिने कयो, बोल भाई पैसा। अरे सा। बिन कयो सा, 5 रुपया तो है सुए रा। सुए रा। और 3 रुपया है मैना रा। अरे सा। जिते बिन मैना कयो रे, यूं कांई करे भाई? मारी तू कीमत कम कीकर करी है? मैं ही काम बराबर करूं। करूं। सुओ ज्यूं ज्ञान चर्चा करी तो मैं ही करूं। करूं। और सुओ ज्यूं आई जका रामा समा करणा, मान मनवारा करणी, बोलणा, चालणा, जितो सुओ जाणकार, जितो ही मैं जाणकार। बरोबर हो। पण भाई कीमत में फर्क मती रखो। जणा वो सेठ तो आपरे बाने पैसा बिने दे दीना है। अब सेठ पैसा दिया रा, सुए रे मैना रे आपस में वाद विवाद हो गयो है। अब सुओ तो कहे भाई मैं बड़ो। अरे सा। अर बा मैना कहे मैं बड़ी। मैं बड़ी। सुओ और मैना रे वाद विवाद हुयो और हेठ बैठो बैठो देखे, सेठ कयो रे भाई यूं है। अरे सा। और मैं थाने दोनां ने खरीदिया। खरीदिया है। मैं के वास्ते खरीदिया, कोई मारे बतल वास्ते। अरे सा। और दुकान रे मायने बढ़िया पिंजरे में बैठा रेवो। अरे। और बढ़िया हाथे ही हो जावे। हो जावे। मारे मेहमान आवे जका हूं बोलणा, चालणा, रामा समा करणा। घर री शोभा रे वास्ते तो थाने लिया हूं। लिया हूं। थे जको भाई वाद विवाद में लाग गया हो। जणा विण कयो भई वाद विवाद में कांई लागां मैं तो है के। अरे सा। देखो थाने यूं कहूं के भाई मारी कीमत रे मायने फर्क है कोई नहीं। कीमत मारी दोनों री बराबर है। अरे सा। अब भाई यार आपस में वाद विवाद हुयो जको सुओ तो कहे नर बड़ो। अरे सा। और मैना कहे नारी बड़ी। नारी बड़ी। अब आपस रे मायने वाद विवाद हुयो है। अरे सा। जणा वो सेठ कह्यो रे भाई यूं है। हाँ सा। वाद विवाद हूं कीं नी वे, मने निरणो बताओ के भाई इण कारण हूं नर बड़ो है। अरे सा। और इण कारण हूं नारी नारी बड़ी है। अब वे आपस रे मायने वातावरण करने लगा, जिते बिण सुवे कह्यो। अरे सा। सुवे कह्यो रे ले भाई सेठ थूं दे हुंकारो। हुंकारो। और मैं थने बात केवूं हूं। अब वो सेठ तो देवे हुंकारो। अरे। और सुवो केवे बात। बात। सुवो केवे बात, जणा कांई करियो के सुवे कह्यो भाई यूं करो। अरे सा। के भाई सेठ एक नगरी ही। अरे। आ नगरी रे मायने एक अनाड़ी भी नाव कारण ठाकर हा। ठाकर। बहुत बढ़िया, गांव रे मायने ठाकर बढ़िया पहले नंबर। अरे सा। अर गांव रा धणी। धणी। गांव रा धणी जणा कांई है के बे परजा माथे पूरी रक्षा राखे। राखे है। अर छत्रीपणे रो धर्म बे निभान राखे है। अब कोई भी परजा रे मायने दुख पड़ जावे तो वो अनाड़ हिंग जी फट तैयार। तैयार है, हाजर। हाजर, थाने कह दियो नी, कोई भी परजा ने दुख कष्ट पड़न दे कोई नहीं। अब कांई विचार हुयो के बातां रा दिन बेगा ही आवे। आवे। अर आपस रे मायने कांई हुयो। अरे सा। के बिण कंवराणी रे अर ठकराणी रे आपस में बात बैठी को नहीं। अब कंवराणी अर बा ठकराणी पूरा दिन लड़ाई रे झगड़ा, लड़ाई रे झगड़ा। अरे सा। जणा ठाकर मन में विचार करियो रे बेटो करां कांई। अब बाने हमजा हमजा रे ठाकर काया हो गया है। पण भाई बाने तो भले बात हमज में बैठे कोई नहीं। बात हमज में नहीं बैठे जणा ठाकर कह्यो भाई यूं करो। अरे सा। इण ठकराणी ने सती कर दो। कर दो सती। एक सती कर। अरे सा। सती रो कह्यो जणा भाई कह्यो सती कीकर वे? हाँ सा। तो के बारूं नगोरो बजावां जणा कंवर साहब तो बार में चढ़ जाही। झूठो तो बे कामदार अन दूजा र बे बारूं ढोल बजायो। अरे सा। बारूं ढोल बजायो और के वो कंवर हो जको बार में चढ़ गया है। कंवर बार रे मायने चढ़िया अर बे थोड़ी बा कांकड़ूं आगे गया। अरे सा। अर के बे कांई करियो, कामदारां ने वो तो अगला ने धोखो करनो। अरे सा। बे कंवर रो मोड़ियो लेन आय गया है। कंवर रो मोड़ियो लेन आयगा रे, कह्यो रे, कंवर साहब काम आयगा है रे। काम आयगा है, काम आयगा। अरे सा। हमें भाई कंवर साहब काम आयगा जणा कंवराणी विचार करियो बेटो, काम आवे तो ये अलग विचार हुवे। अरे सा। अर घर रे मायने मारे हो रोजी रे हऊ रे, अर बोली चाली में रोवणा कूकणा रे मायने फर्क कीकर है? बिण लुगाई ने चीज री ठा पड़ गी है। बिण कह्यो बेटो, है तो कोई धोखो। धोखो। अर आपणे मायने धोखो करे है। अरे सा। पण आ बात सही है को नहीं। कारण के भाई बेटे हरीकी चीज। अरे सा। अर जावे। हाँ। जणा बा ठाकर ने रोवता देखे। अरे सा। ठकराणी बा कूके। कूके। जको भीखाराम जी ऊपरले मन। मन, अरे सा। अब एक तो अंते रो रोज। हाँ। और एक ऊपरले मन रो। मन रो रोज। सोना ही थोड़ी रहे। अरे सा। कंवराणी विचार करियो बेटो, वो भली मत हो, है तो आपां में धोखो। और आपणो कंवर खत्म हुयो को नहीं। हमें बे तो माड़ी सती री तैयारियां कर दीनी है। अरे बिण कह्यो भई मारो पति अगर खत्म हुयो है, अरे सा। तो मारे पति री देह लाओ। लाओ। हैं? तो के भई मारे पति री देह लाओ। अरे सा। अरे देह लाया बिना मैं सती हूँ को नहीं। माडई हमें बिना तो बड़ा बड़ी बे कामदार ने दूजा रे ड्यूटी के कुआ पर माडी लेन बीर हो गया है। सती री जय, सती री जय, सती री जय। अरे सा। अब बा बावड़ी कह रे, मने सत नी चढ़ियो रे, सत नी चढ़ियो। माडे चढ़ावे। माडे चढ़ावे, अरे सा। अब इता जणा रे बीचे भाई बा एक जणी बापड़ी कांई करे? हाँ सा। अब बा हाका करे रे, मारे मायने धोखो होवे रे, मने सत चढ़ियो कोनी रे। अन मारो पति मरियो कोनी, अरे सा। हमें भेळा होगा घणा जणा रे, सती री जय। जय, सती री जय। बा तो बावड़ी एक जणी बोले, बे 10 जणा बोले। अरे सा। बोले गांव रा ने ठा पड़ण दी को नहीं। अब वे कामदार दूजा बे हा जको बे ही तोजो करियो। अरे सा। अब वे ले जा तलाव माथे पूगार सती री तैयारियां करे। अरे। जिते दे देतो कंवर घोड़ो लियोड़ो और बठे पोळ में आय गया है। धड़ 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 आया घोड़ो लेन। कंवर कहे रे कांई बात हुई भाई? अरे सा। जिते वे कोई कह दियो कंवर साहब आ बात हुई है। अरे। और थारे कंवरां ने मैं धोखो करियो है। अरे सा। और सती रे वास्ते लेन गया। गया है। कंवर घोड़ो लियोड़ो रे, घोड़े ने हाण पाण दौड़ायो। अरे सा। हाण पाण दौड़ायो जको बे बूटे ला। अरे। ए सब काठ चुण चुणार अन अग्नि चेतन करी। करी है। अर कंवर आ गया है। कंवर रे खने बढ़िया पवन पको घोड़ो लियो। अरे सा। आज कंवर ने पकड़ियो बूकियो। बूकियो। बूकियो पकड़ परो जलती अग्नि रे मायनूं कंवर बिने बंचाई लीनी है। कंवर बंचाई परो फट बिने बारे काढ़ी। अरे सा। बारे काढ़ परार अब भाई आया पाछा गढ़ में। गढ़ में। ओळ में आया, वो कंवर पूछ रे भाई बोलो ओ काम कुण करियो है? पहले नंबर तो थे मने बात बताओ। अरे सा। के आपणे गांव री कोई हरयां गायां लेगा नहीं। हाँ। और कोई धाड़वी आया नहीं। आया नहीं। और थे ओ बारू नगारो के वास्ते करियो है? भाई बारू नगारो रो कांई कारण होतो के भाई भीखाराम जी। अरे सा। पुराणी टेम रे मायने पहला ए बातां है पुराणी बहुत। टेम री। और मनोरंजन री बातां है। अरे सा। अब कांई बात हुई भाई, पुराणी टेम रे मायने पाकिस्तान नूं हिंद रा हरई आवता। अरे सा। हिंद रा हरई आवता जणा कांई है कि आपणे अठे पहला बूढ़िया गायां हाली राखता। राखता। बे काला ही तो घोड़ा होता बांरे कने। अरे सा। और काला ही बस्तर होता। अरे। अर आवता बे जको बाड़ा अर बाड़ा फाड़ता। अरे सा। अर ब्यायोड़ी गायां 20-20, 30-30 गायां ने टोळ लेवता। 20-20 गायां ने टोळता जणा बापड़ा छोटा बाछड़िया। अरे सा। अरे बाड़ा रे मायने मावां बिना बे धाड़ता। अरे। जणा बिण टेम रे मांय कांई होतो के भाई परजा दौड़न जावती ठाकरां रे कने। कने। अर जान ठाकर साहब ने कहती, ठाकर साहब, म्हारे आगे गायां ही जको गेर लीनी है। जिण टेम रे ठाकर साहब ने ठा पड़ती, पड़ती ही बे बाहर चढ़ जावता। बाहर चढ़ जावता, जको भाई थे काम आ जावता तो आ जावता। अरे सा। पण गायां रे वास्ते बे आपरा पिराण दे देता। अर हरयां ने मार। अरे सा। अर गायां लार धणियां री पाछी हूंपता। जणा बिण कंवर कयो भाई ओ तोजो अर धोखो कुण करियो है? पहले नंबर रे मायने तो अपणी गांव री कांकड़ रे मायने कठी गाय भी आगी पाछी हुई नहीं। नहीं। कोई बारोटिया चोर चकार कोई आयो नहीं। कोई परजा रे मांय कष्ट पड़ियो नहीं। अरे सा। अर ओ बाहर रो नगारो कुण दीनो है? बाहर रे नगारे रो कांई होतो। अरे सा। के वो बारू नगारो अलग ही होतो। होतो सा। वो 12-12 कोस बिणी आवाज जावती ही। बाहर रो ढोल बाजता ही कंवरा बंवरा ठाकर होता जको बाहर चढ़ जावता। जणा बिण कंवर कयो भाई आ गलती कुण करी? किण करी है? हाँ, अगर कोई भाई कष्ट पड़े परजा रे मायने। अरे सा। जणा तो भाई बाहर चढ़ां तो कीं को कहीं नहीं। पण आ बारू ढोल बजायो किण है? जणा हूँ पछे बाहर में चढ़ियो। अरे सा। 12 कोस हूँ घोड़ो दौड़ान आयो। आयो हूँ। मने तो कोई मिलिया को नहीं। बोलो कुण बधायो? जणा कहे सा फलाणो कामदार बधायो। अरे सा। अब भीखाराम जी बिण कामदार ने पकड़ियो। पकड़ियो, बुलाओ। कामदार ने कह्यो रे भाई के। अरे हाँ सा। अब बिने बुलावता पाण, बोल बतायो कीकर बधायो है? अर बिण हाथ जोड़ी कह्यो सा, मने तो ठाकर साहब कह्यो। कह्यो है। हैं? तो के ठाकर साहब कह्यो। अरे सा। फिर पूछ्यो, बोलो दाता, कांई बात हुई? हाँ। ए, ओ झूठो तोजो के वास्ते करियो है? जणा बे ठाकर कह्यो, भाई, थारे माताजी ने बुआरी आपस में पूरे दिन लड़ी। अरे सा। अरे मारू बेटा गलती हो गी है। ओ मैं ईज तोजो ठायो। ठायो है। तो विणे कंवर कह्यो, बेटी रा बापां, यूं कांई करो? करो। अर घर में पड़िया बाणी खड़बड़े। खड़बड़े। तो पिताजी मने केवता तो मैं मारी कंवराणी ने हमजावतो। देवतो। अर थे ही घर रे मायने बूढ़ा सदस्य। अरे सा। अर ओ एड़ो काम क्यों पड़ायो? एड़ो कपट रो काम करियो। अरे सा। ओ तो मैं आयगो जणा इणी जान बंच गई। बंची है। अर नियां आ जीवती बळ जावती। जीवती बळती जणा देखो। अरे सा। कि एक तो भाई पति खत्म हो जावे। अरे सा। अर बिने भाई संगम चढ़े शरीर में। चढ़े। जणा सत भगवान दिया। दिया करे। भगवान सत देवे और बा जीवती अग्नि रे मायने बैठे, पण बिने ठा पड़े को नहीं। अर एक जको पिताजी इण हिसाब री रचना हुवे। अरे सा। जणा पिताजी आपां दोष रा भागी हो जावां। अरे सा। अर चलो पिताजी एड़ो काम करियो। अरे। तो मैं आज रे बाद में इण नगरी में पग ही दूं को नहीं। अब भाई भीखाराम जी कंवरां न कंवराणी तो बठूं रियाणो कर निकळ गया है। अर ठाकर विचार करियो रे, थारा भला वे थारा, हमें कांई करो। अरे ठाकर री जको भीखाराम जी कामदार अकल काढ लीनी है। ठाकर लई भोळा सिंभू आदमी विश्वासी। अरे सा। अब बिण कामदार ने सलाह पूछी। अरे। के भाई ओ काम कीकर करियो है? ओ कीकर करां? जणा ओ तोजे रो काम बिण कामदार बतायो। अरे सा। जणा देखो, हाँ सा। एक तो सलाहगीर हुया करे जको बढ़िया वे। वे। जणा बढ़िया सलाहगीर वे और बढ़िया गुणालो वे, जणा तो भाई जियाराम जी भीख जी बढ़िया सलाह देवे। अरे सा। अर हकरी सलाह रो नी वे जको बो कोजी सलाह देही। अर विण कामदार ने कह्यो, रे कामदार, तू मर गयो है। ओ मरियो जणा मारे आज आ बेटो और बहू है घर छोड़ निकले है, निकले है। ए बेटी रा बाप, ओ केड़ो काम करियो तू? अरे सा। अब बाने कांई होयो भाई के कंवर न कंवराणी तो बठूं निकळ गया है। कंवर न कंवराणी निकळ गा, माँ बाप बापड़ा डाडता ही गया है। अरे। अरे माँ बाप घणो ही कह्यो, रे बेटा रुक जा, बीनणी रुक, रुक जा। बे कह्यो, नहीं रुकूं। अब मैं थारी नगरी रे मायने नहीं रहूं। अरे विण कह्यो रे बेटा, कामदार मारी अकल काढ। अरे सा। अर कामदार ने सलाह पूछी। अरे। अर सलाह मने गलत दे दी। दे दी। अर मारे हाथ वो काम हो गयो है। विण कह्यो भाई 3000 तलाक, आपां अठे ऊभा रेवां को नहीं, नगरी में ही। नगरी रे मांय। अरे सा। अब वे गांव छोड़ परार धणी धणियाणी दोनी बठूं निकळ गया है। अब बेबखरिया, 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 रस्ते रे मायने बड़ी मजूरी दिन देन री। अरे सा। अब जावे जठे महीनो 15 दिन, महीनो 15 दिन रेवे, धंधो करे है। अब धंधो करता करता कंवराणी मन में विचार करियो रे थारा भला वे देखो। अरे सा। अर कोई घर नहीं, कोई बार नहीं। अरे सा। आपणे कोई रेवणे जगह नहीं। अर कठे मामलो है को नहीं। अर बेटो केड़ा तो घर छूटा। अरे सा। अर आ जिंदगी अपणी कीकर पार वही। आपां यूं करो राम भरोसे ने कंवर ने खांडला दे देवो। अर आपां कर दे दूजे दिखी ने टळ जाओ हो। अब ये कोई आगे गांव आयो और बारले पए धर्मशाला रे मायने रात बासा रिया। रिया है। रात बासा रिया, बठे कांई विचार हुयो भाई, रावळिया आयोड़ा। अरे सा। रावळिया रे रमत मांडियोड़ी। अरे बा रमत देखी। देखी। अर कंवराणी विचार करियो, थारा भला वे थारा। आपां गांव गांव फिरां। अरे सा। इण कंवर ने नी तो कोई घर बार, कह कह न काया उगावां, वो तो गांव पाछो हाले कोई नहीं। केवां जणा के सा, म्हे तो गांव री तलाक ले लीनी है। कंवराणी कांई करियो भाई, अर मार्ग में बैठा बैठा कांकड़ में एक जगह रात रुकिया। अरे सा। क्यों गांव हो जो आगे घणी बां हो। छेटी तो। बढ़िया बेरो देखियो। अरे। बेरे रे कने बे विश्राम कर लीना है। बेरे रे कने विश्राम करियो भाई, थारो नाम बीकाराम जी। अरे सा। अर पाणी हींचियो बिण बाल्टी हूं। अरे। पाणी हींच परा'र पियो। पीनो है। अब वा कंवराणी कंवर में करे धोखो। धोखो। कंवर रे मायने कांई धोखो करे। अरे सा। के वा बाल्टी ही जिकी नी राड़ी कांई करियो के बा काट लीनी है। काट परी। अरे सा। अर कंवर ने कह्यो, कंवर साहब तिरा मरूं, कंवर साहब तिरा मरूं। अरे कंवर कह्यो, कंवराणी पाणी पड़ियो, बाल्टी भरियोड़ो। हाँ सा। अर पी लो कनी। अरे सा। तो के कंवर साहब, वो पाणी तो मैं कीं पीगी, कीं पाणी डुळ गयो है। अर थे हमें दूजी बाल्टी पाणी काढो। काढो, अरे सा। तो कंवर कह्यो, हमार काढूं मैं के। हाँ, इण बात रो कांई होच। हाँ, वो बेरो अपणे कने। अरे सा। राड़ी बंधणो अपणे कने, बाल्टी दी, साधन दियो। अरे। अब कंवर वो बाल्टी हींची। अरे सा। बाल्टी हींची तो बीकाराम जी बाल्टी पाणी तक पूगे को नहीं। बाल्टी पाणी तक नी पूगे जणा कह्यो रे भाई कांई हुयो? अरे सा। कंवर कह्यो, कंवराणी कांई बात है? हाँ, हमार पूगी। तो के पति रात री टेम रा पाणी नीचो। अरे सा। है के नीचो जावे। अर मैं थारो पकड़ूं हाथ। अरे। अर थे नीचा लुलो। लुलो। देखो बाल्टी पूग जाही। कंवर लाई हाथ पकड़ अर नीचो लुलियो। अरे सा। अर बीक जी कंवराणी तो हाथ छोड़ दीना है। कंवराणी हाथ छोड़ियो और कंवर तो धरा रा रा रा। हाथ ऊंधा। मांय। अरे सा। कंवर मायने गियो, देखो मारण आळा बिचे तारण आळो बत्तो। बत्तो है। के नहीं मारेगा भगवान उसी को कौन तारणिया, तारेगा भगवान उसी को कौन मारेगा। मारेगा, अरे सा। अब बा घणी घात करणी चावे, पण भगवान बीने मारणी। मारण देवे नी सा, आगे हाजर ऊभा है। बा पड़ती टेम रा कांई हुयो के बेरो जिण टेम रा खोदे नी, जणा बे खोखल राख। अरे सा। ऐन ऊंडो पूगतो बिण खोखल रे कने जावतां वो हाथ हूं खोखल पकड़ लीनी है। खोखल पकड़ अन वो तो कांई करियो, धीरे धीरे बी खोखल रे मायने बड़ गयो है। खोखल बड़ियो सा। खोखल में बड़गो और इण कंवराणी जाणियो भाई, कंवर तो हमें मर गयो है। वाह भई बीकाराम जी देखो, जो भगवान बंचावण आळो वे नी। अरे सा। जणा बिण भाई भंवर जी कांठो ही नी भागे। भागे सा, हाँ सा। कंवर बिण खोखल रे मायने बड़ गया है। कंवर खोखल रे मायने बड़गो रा, कंवराणी तो अब उठूं पछे रवाने हुई गी है। और आपरे पीर पूग गी है। पीर गई बिणा मां बाप ने पूछे, बेटा थूं हमें कीकर आयो है? अर कठीनूं आई, कठीनूं नी आई। हाँ। तो के पिताजी, माँ ने कह्यो, माँ कांई केवूं, म्हारे मायने तो एड़ो दुख पड़ गयो है। अरे बेटा, कांई दुख पड़ियो? हाँ, बता। जणा भाई बाप बीक जी मांड बात बताई। बताइए। बिण कह्यो भाई, म्हारे हऊ रे बहू रे आपस रे मायने अणबण होती। अरे सा। अर कामदार हो जको म्हारे हऊ री न होरे री अकल काढ लीनी है। अर मने मारणे री बे सलाह करी। अरे सा। पछे भगवान री मेहरबानी हूं पति परमेश्वर है जको मने बंचाई लीनी है। एरा मैं उठूं मातो म्हारे पति ने मैं तो निकल गया। पति जको बाने सोगन ले ली के 3000 तलाक। आपां पिताजी रे अठे राजधानी में आन ऊभा रां को नहीं। अरे मैं कह्यो पति देव, घर बिना धर नहीं है। अरे सा। अर आपां बारे दोरा रेवां, कठे फिरां, कठे उठां, कठे बैठां। अरे सा। पण भाई कंवर साहब तो पछे म्हारी मानी कोई नहीं। अर पिताजी। अरे सा। मां, म्हारे पति कंवर साहब मां बठूं निकल गया। निकलिया, कठे ई बड़ी करी, कठे ई देणगी करी, कठे ई मजूरी करी। अरे सा। अर करता करता एक समय एड़ी आई। अरे सा। अर रस्ते रस्ते कांकड़ रे मायने बेवां। अरे। अर एक शेर आय गयो है। शेर आयो जको पिताजी कंवर साहब ने मैं कह्यो, कंवर साहब, इणे बड़ले माथे चढ़ जाओ, बड़ले माथे चढ़ जाओ। अब कंवर कह्यो, कंवराणी थू चढ़ पहला। अरे सा। थारी जान बंचणी चाहिए। चाहिए। अरे मैं कह्यो पति थारी जान बंचणी। अरे सा। पण पति देव म्हारी मानी को नहीं। अर मने तो बड़ले माथे चढ़ाय दीनी है। अर पिताजी आप चढ़ने लगा जिते शेर आय गयो है। शेर आयो जको पिताजी म्हारे पति ने शेर पकड़न खा गयो है। अरे सा। रात भर मैं बिण बड़ले माथे रीवी। बैठी ऊपर। और शेर बठूं आगो गियो। अरे सा। जणा बठूं नीचे उतर। अरे। और ठेठ आ घरे पूगती आई हूँ मैं। बापड़ा बिना मां न बाप होच करे। अरे सा। देखो भाई केड़ी रचना हुई। हुई। अर बापड़ी अपणे बेटी रे मायने फोड़ो पड़ गयो है। बेटी में फोड़ो पड़गो और पावणा री आ रचना होई गी है। अब माँ बेटी बैठी हथायां करे। करे। अर माँ मन में ज्ञान करियो बेटो, बेटी रो चेहरो ही अलग बतावे। अरे सा। चेहरे रे मायने इने फर्क लागे कोई नहीं। भाई पति परमेश्वर, पति परमेश्वर भगवान रे बराबर हुआ। अरे सा। और पति जातो रे जणा चेहरे में ठा पड़ जावे है। अब अपणो बेटी अपणे हथायां करे, करे। बातां करे। अरे सा। अर इने चेहरे में अपने लागे को नहीं। पण लो भाई, अर अपने ठा पड़ जाई। अब वो कंवर बूढ़ो बापड़ो फेरे रे मायने बैठ। अरे सा, खोगाल में। अब देखो भगवान बंचावे। अरे सा। दो तो मोटा मोटा कंकेड़ी पासक नाग। ए है। बे बापड़ा फेरे रे मायने पड़ गया है। अब पाणी माथे कणी अरने फिरे, कणी अरने फिरे। अर कंवर री निजर पड़ी। अरे सा। कंवर री निजर पड़ी रे, कंवर विचार करियो, वा रे भगवान, वा रे भगवान। आज बंचावण आळो भगवान ही है। अरे सा। बाकी ए एड़ा नाग। हाँ। एक झाट भाई पाछा आपां तो पाणी मांगां को नहीं। पण देखो भगवान रा हाथ ऊपर। अरे सा। भगवान रा हाथ ऊपर जको भाई बीरजी हाप नेड़े आया को नहीं। अरे सा रे। कारण इण कंवर री तो उम्र ऊभी। ऊभी सा। बत्ती उम्र करे। सुबह दिन ऊगो, बातां रा दिन बेगा ही आवे। अरे सा। पो फाटी पगड़ो भयो रे जागी जिया जूण, उठो राजा भोज रा थे दो चिड़िया ने चूण। सवी सवी कर शीतल भई, चकवी उठ पियासे मिलन गई। अरे सा। धर्मत पा डोले, जागे श्री राम नाम तो वन में सुआ बोले। बोले। कोयलियां झिंगोर करे, दादर मोर पपैया बोले। अरे सा। अर भगवान री टाइम होय गी है। सुबह री टेम हुई जणा देखो, सुबह री टेम में आदमी रे अलग अलग आदमी हुवे। अरे सा। केयां रे नेम हुवे जको सुबह बेगा उठे। उठे। बढ़िया हिनाना पड़ा करे। करे सा। पाठ पूजा करे। करे। अब धीरे धीरे वो अडीके भाई कोई कांकड़ में आवे। आवे। तो आपां ने बारे काढे है। अब अड़ने कांकड़ रे मायने काई विचार हुयो के एक एवड़ ले। अरे सा। और एक आदमी आयो। यो है। अब एवड़ लियोड़ो आयो आदमी रे, पेरा रे कने कने फिरे एवड़ चाले। अरे सा। पाणी पावणी टेम हुई। हुई है। पाणी पावणी टेम हुई। के भंवर जी, बात। पाणी पावणी टेम हुई जणा बो एवड़ ले। अरे सा। और पेरे खने पूगो है। बढ़िया पेरे खने यार, अब के भाई हींच हींच न पाणी काढे, अरे सा, पाणी। है के भाई पाणी पावां। पावां म्हे। अब वो आदमी बाल्टियां काढणी हरू करी। करी है सा, म्हे पाणी हींच। पहली बाल्टी पाणी री बिने पाल्टी नीवी करी। अरे सा। अर कंवर पकड़ लीनी है हेठी। कंवर हेठी पकड़ी बाल्टी, के बिन विचार करियो बेटी बाल्टी कठी अड़ गी है। अर के बिन एवाली है बाल्टी ने खांची। अरे सा। अर के कंवर हाको करियो। अरे सा, छोड़े मती। कंवर कह्यो रे, हुणे रे भाई। हाँ। ए, राड़ी छोड़ दे मती। मती। मैं नी तो कोई भूत हूँ। अरे सा। नहीं कोई पलीत हूँ। पलीत हूँ। अर मैं ही कोई रस्ते बेतो आदमी हूँ। अरे सा। अरे भाई, पाणी वास्ते मने तीर लागोड़ी। हाँ सा। अर हींचने वास्ते लोडो खांगो हुयो। अरे सा। अर पग उचक्यो, मायने पड़ गयो हूँ। अर भाई रे, थारो भगवान भलो करी। अरे सा। अर मने तू बारे काढ दे, बारे काढ दे सा। अब बिन विचार करियो, वाह भगवान, देखूं। अरे सा। जणा बिन एवाले कह्यो रे भाई, हूँ एक आदमी थने खांचूं। अरे सा। अड़ने तो म्हारे कने आ डोरी है जको घणी जाणे जेड़ी कोई नहीं, हेठी नहीं है सा। अर अलबत थू ही शरीर भारी है। अरे सा। तने म्हारे एकले हूँ खंचे नहीं। नहीं। पछे आ डोरी खांचीजे जेड़ी है कोई नहीं। अर जे टूट गई। अरे सा। तो देखे नीचे हाप बैठा है। हाँ सा। अर थारी जान बंचोड़ी जाती रही। अर तू थारो बैठो जठी बैठो रे। अरे सा। मैं जाऊं गांव रे मायने। अरे। गांव में जार चार पांच जणा रे आगे बात करूं। अरे सा। बढ़िया बरत लावां। लावां। बढ़िया चस लेन आवां। अरे सा। अर थने आराम हूँ काढ लेवां बारे। कंवर कह्यो, थारो भगवान भलो करे भाई। भगवान भलो करे। अरे आनिये तू गांव में जावे और पाछो नी आवे। नी आवे, हाँ। तू एवाळ आदमी है। अरे सा। तू मन में विचार करेला, काई ठा बेरा में अलाई बलाई काई ठा की है। कईं है। अर काढां तो आपां ने मार देला, अरे दुखी हो जावांला भाई रे, मैं की दूजो कोई नहीं हूँ। अर मार्ग पे तो बेटियां हूँ। अरे सा। अर भाई म्हारे तो पग डिगियो, पाणी घणो ही खांचने वास्ते लुळियो। अरे सा। अर मैं तो पड़ पड़ गयो हूँ। और विण कह्यो भाई चिंता मत कर। अरे सा। अर मूं जाऊं गांव में। हाँ सा। अब वो एवाळ गांव में गियो। गियो है। गांव में जार समझदार चारां पांचां आगे बात करी है। बात करी रे भाई, अपणे कांकड़ रे मायने फलाणो बेरो है। अरे सा। अर विण बेरे रे मायने एक आदमी बैठो है। अरे सा। बापड़ो मांय पड़गो। पड़गो। अर चार पांच जणा हालो। अरे सा। अर बिने बारे बारे काढो। ओ भी चार पांच आदमी बढ़िया बरत ले ली। अरे सा। अर भिखाराम जी बढ़िया चस ले ली। अरे। बढ़िया बरत ने चस ली परा अर बे हगळा ई आ गया है। बढ़िया आई परान बा चस ही जको मायने निवारी। अरे सा। अबार परान कह्यो, हुण रे भाई। हाँ सा। अर देख हौळ बैठ। बैठ जा हेठो। हेठो बैठ जाजे। अरे सा। बरत ने हेठी पकड़ लेजे। अरे सा। अर आनी हाथ छूट गो। हाँ सा। तो देख नीचे हाप है, हाँ। पाणी है बड़े। हाँ। बेरो ऊंडो है भाई। ऊंडो घणो है। अर आ थारी जान कोई भगवान बंचाई है। अरे सा। अर भाई रे ध्यान राखजे, हमें गलती मत करे। हमें गलती मत करे। अरे सा। ओ भाई भिखाराम जी, अब वो तो आपरे हाथ बिना चस रे मायने बैठ गियो है। बढ़िया हेठी बरत ने पकड़ ली। अरे सा। अर बढ़िया बरत बहुत झेल खांच चार पांच जणा ने बिने बारे काढ लीनो है। अब बारे काढियो और विने कह्यो, भाई थारो भगवान भलो करे। भलो करी। अरे सा। अर आज आठ पोर हुई है मैं बैठो। अरे सा। इण बेरा रे मायने। हाँ सा। अरे मैं जाणूं के भगवान। भगवान जाणे। काई रात अन दिन दोरो निकलियो। अरे सा। पण लो भाई, तो ही म्हारी जान बचाई हो। अब बिन कंवर मन में विचार करियो रे, थारा भला वे थारा, हमें कठने जाओ। कठने जाओ, ने बा गी कठने। अब देखो। अरे सा। माँ बापां भी तोड़ ली। तोड़ ली। माँ बापां हूँ इण लुगाई रे वास्ते आपां तोड़ी। भाई, माँ बापां हूँ के वास्ते तोड़ी? लुगाई वास्ते। इण लुगाई रे वास्ते तोड़ी। अरे सा। अर लुगाई अपणी आने जान रे वास्ते आ तो मारने खप गी है। बैठी री बाप, नी तो कोई घर रा राखिया र नी कोई घाट रा। अब आपां तो 3000 तलाक ले ली। अरे सा। अर घरे जावे जेड़ी आपां तो कोई नहीं। अब अणने कांई विचार हुयो है, थारो नाम भीखाराम जी, सीधो ही वो हारे गयो। अरे सा। हारे गयो और के होरो जी देख। अरे सा, के कौन आगा? होरो जी देखियो, विचार करियो रे बेटो, बेटी तो बताई आ बात। हाँ। अर पावणो आय गया है। अर जान रामा समा करिया है। अरे बिने लड़की ने ठा पड़ी जा, थारा भला वे थारा। अरे सा। बेटो लड़को आय गयो है। अरे विनी माँ कहे, बेटा थू कहती नी? हाँ। के पावणा ने शेर खाई गया। शेर खाई गया। ए पावणा आय गया है। अब मने बिने होरे ने हऊ ने दोनों ने बैठाणिया। अरे सा। अब बैठाण ने बिन बात बताई। बताई है माँ ने। बिन कहा भाई इण तरीके म्हारे माँ हूँ आ लड़ाई करती। अरे सा। एक तो लड़े 4, 6 महीना, 12 महीना, आ तो आठ पोर ही भले कह दियो नी हुकूं बितई को नहीं। जणा म्हारे पिताजी कोई कामदार हो बिने सलाह पूछी। अरे सा। जणा कामदार हो एड़ो ही आदमी। अरे सा। पिताजी ने सलाह दे दी। हाँ सा। अर इने मारणो विचार कर लीनो हो। पण मैं इने मरती ने बंचाई। अरे सा, हाँ। मरती ने इने बंचान मैं म्हारे माँ बापां ने त्यागन कर दीना हाँ। गांव त्यागन कर दियो। अरे सा। माँ बापां ने त्यागन कर दिया। सब इण लड़की रे वास्ते। वास्ते। मैं इण वास्ते कितो कष्ट देखियो। अरे सा। कितो दुख देखियो। बोलो, इने मैं गुड़ री गाळी दीवी कोई नहीं। अर रात न दिन घरूं निकलिया रे बाद रे मायने होरो दोरो ही धंधो मैं करियो, इने दुख नहीं दीनो। मैं इने दुख दियो नहीं। अरे सा। पेट भरे ही पहला इने भोजन करार, बाद में मैं भोजन। अरे सा। मैं इने थारे लड़की री इतनी बात राखी। अरे सा। के भाई कारण काई, के भाई आपणी लुगाई। लुगाई है। अर होरे ने कह्यो, पिताजी, अरे सा। अर आ म्हारे मायने धोखो कर दीनो है। आ मने बेरे रे माई धक्को देन आई है थारे कने। हैं? हाँ। तो के कोई शेर खाया र कोई बाघ। अरे सा। कोई चीता आया र कोई नार। नार। बेरे रे मायने पिताजी आ जाणन मने धक्को दियो। नो, हाथ, हाथ। पण मैं आज रे बाद रे मायने इने हूँ राखूं कोई नहीं। नहीं तो आ म्हारी पत्नी है। अरे सा। अर नी इनो मैं पति हूँ। पति हूँ। आ थारी बेटी जाणे। अरे सा। अर थे जाणो। बिन कह्यो रे बेटो, संसार देखो। अरे सा। हगळा ही सारथ रा सीरी है। सीरी। माँ बाप है तो ही सारथ रा सीरी। अरे सा। लुगाई है तो ही सारथ रा सीरी। अरे सा। अर इणमें हमें आपां ने घर गृहस्थी में रहणे में फायदो को नहीं है। जणा कंवर तो आपरा भंगवा कपड़ा कर लीना है। भंगवा कपड़ा कर बठूं निकळ गया है। बढ़िया बिन कह्यो रे भाई, भगवान री माळा फेरां। अर काया रो सुधार करां। अरे सा। जणा एड़ो भले जोड़ो मिले कोई नहीं। भाई, आ जोड़ो आपां ने एड़ो मिलियो जणा आ दशा हुई हो में। निया भगवान री मेहरबानी हकरी लुगाई मिलती। अरे तो आ दशा होती कोई नहीं। हाँ। भाई, इण मायने बढ़िया गुण होता। अरे सा। जणा तो आपणे माँ बाप री सेवा करती। अर माँ बाप हूँ आ लड़ाई करती कोनी। माँ बाप री भाई अंतो घणो फाटो जणे माँ बाप ओ काम करियो। अरे सा। ई माँ बाप भाई करता कोई नहीं। पछे आपणे मायने आ धोखो करियो। अरे सा। धोखो करियो जणे आपणे लायक री कोई नहीं है। आपां यूं करो, भगवान री बढ़िया फेरो माळा। माळा। देखो भाई, अगले जन्म में तो भगवान कोई हकरो जोड़ो मिळा ही देई। अर हकरो जोड़ो मिली। अरे सा। भक्ति करां। हाँ सा। जणा इण जीव रो कल्याण हो जाही। अब भाई बढ़िया बिन तो कंवर आपरे धूणो धुकाई लियो। अरे सा। और बढ़िया भगवान री सेवा हरू कर लीनी है। राम राम। बढ़िया सेवा करी, अब भगवान री भक्ति करे। अरे सा। भगवान री भक्ति हरू करी रा, नेड़ी नेड़ी बां में ठा पड़ी रे, महात्मा जी आयगा, बाबू जी आयगा। अरे सा। अब बे जूणे माथे आवे जकां ने बढ़िया तो वचन देवे। अर आगला ने ज्ञान चर्चा हुणावे। अरे सा। अब जूणे माथे चार जणा, पांच जणा, चार जणा, पांच जणा, डोडा। डोडा रे सा। अब भीखाराम जी कोई तो आटो लावे रे, कोई तेल लावे रे, कोई शक्कर लावे, कोई कईं। बावजी रे बठे वो भंडारो भरियो रे। अरे सा। भंडारो भरियो रे, जणा मिने कंवर केवे, आवे जका ने भाई रे बणावो। अरे सा। और जीमो, थे ही जीमो और म्हाने जीमो। कंवर तो आपरे भक्ति करने लाग गया है। जणा मिने सुओ कयो रे सेठ। अरे सा। इण कारण हूँ मीना रा कीमत कम है। कम है। और म्हारी कीमत ज्यादा है। देख एक नर। अरे सा। और नारी रो कितो साथ दियो। दियो है। और कितो साथ दियो, पण आखिर रे मायने नारी धोखो दीनो है। धोखो दियो। अरे सा। इण कारण हूँ भाई रे नर बड़ो और नारी छोटी। आ कड़ी कही रा भाई भीखाराम जी, मैना ने रीस आई गी है, एडी री चोटी चढ़ी है। थारा भला वे सुआ थारा। अरे सा। ए बेटी रा बाप, तू मने छोटी बताई दीनी है। के मने तू छोटी बताई दी। हाँ।